पट्टा ल देवन जी। नमस्कार, जय जोहार, गुड मॉर्निंग संगवारी हो, स्वागत है आप मन के राजमणि सीजी ब्लॉग में। अउ एकदम बिहनिया के बेरा में भाजी पाला काटत हे, साग सब्जी। भूरी ह रील तो बहुत बनाथे, अभी चूल्हा धराथे। भांटा डालही, मुरई, मुरई ल काट नहीं, तो बनाए भांटा बस। अरे कटाए हे। एकर पापा घर बना दी, कटाए के। लाल भाजी। तबीयत खराब हे। दुकान वाले मन घर आए हवन, त दुकान वाले हमरे में रोवत हेवे, ए दे हमला। जान हमर बर खाई लावे, परेशान करत हे, करम्मा छोड़ के गए, बने भागे हेवे, अब मत आती। हाँ जी, मोबाइल दे कहि के रोवत हे, मोबाइल दे, मोबाइल। चल ठीक है, मैं पूछ रही हूँ उसको, बताना। What is your name? का? का नाम है तेरा? क्या नाम है तेरा? आपका क्या नाम है? डैनी? डायन? डेंजर? सब चीज में हो। गुड़? सर्दी हेवय ना, त गुड़ को क्या करेगा? कहाँ ले पहा तो मैं? जा लाबे गुड़, कहाँ है? थोकन दे दे। जा। अरे चिल्लाई, तोर पापा तो कूट डरही रे। हाँ। मम्मी, ऐसे जोर जोर से दबा दबा के। ये नहीं जानता कुछ। ए दे कतका सारा लहसुन कूटत हेवय। अरे रुका ना। ए दे प्याज, प्याज कम पड़ही। काय बनावत हव दीदी? बैठे, चुप रही। दाल चढ़े, दाल ला बघारही। चिकन लाए बर गइसे, तोर मौसा मन। तोर मामू दुनो। तोर मामू काला खाबो, हम चिकन में खा सकते, सब हम खाते हैं, मतलब सन्नाटा, सन्नाटा। ओ दे दाल। बस, शांति से दिन खाबो। कुछ चबेना रहना चाहिए। बता यार, शांति से एकदम, हाँ। सन्नाटा कहीं तभी हमारे घर एक हाथ आँख में पड़ जाएगा, रखो। चलो रखो। हाँ। लेकिन मैं खाहाँ भूरी। चलिन। चल। हम काला खाबो? घर जाते हैं तो। छोटे भाई घर आए हैं, चिकन मुर्गा रांधी तो खाबो। यही मन खाही भैया। खाबो, खाबो, खाबो। और रात के इनके मछली पकड़ पकड़ के काल के लाए हैं। फेंक दी सब है। फेंक दी सब। फेंक दी मछली मन मोरे ऊपर। हाँ। अभी काल पकड़ के लाई सब। मौसा बुलाथे फोन कर करके। हाँ, तो मन जरहा गाँव के है। फोन कर करके बुलाथे। मोल पकड़े। अरे बेलबेला, बेलबेला। एहू खात हे, गुड़ खात हे, कहिके देखात हे। गुड़ खात हे, गुड़। तै काबर मारत हस श्रद्धा ओला? त संगवारी हो, अभी शाम हो गए हे, अब हमन जाथन घर। अभी के दीदी जीजा मन गिस, हमर मन चार्जिंग नहीं रहिस, लइका मन कोचकत रहिस, वीडियो नहीं बनाया। अंकल ला छोड़ के गए हे। अब मैं घर में जात हूँ, काबर के सोए रहिस, दिन भर होशियार हे। अब जात हन हम घर, शाम हो गए हे। कहूँ जाबे? चल। चल। आ सर। हाँ, ओकर कतेक तैयार होई? ओकर कपड़ा ल मैं नहीं निकाले रहे, अपन निकाल के पहिनही। का पता ले धरही के नहीं त। लेग्या कही ना त झोला म धरिहा। आबे ना। मैं चप्पल अपन लाए के नहीं, सैंडल नहीं, बिन चप्पल। हाँ, वही घर में। हाँ। ये देसी भूरी सो के उठे हेवय, मझनिया भर प्रियंका सोच हेवय। नींद लगातिस कत्ता वो। त रात भर पहरा करे मोल जा, ये मच्छर मचावे के जात करे हैं, हाँ। ये कोन हे? सीमा। नारा बांधा था के चलत बर दया पाँव। काल के। हाँ, सब बढ़िया है। कुछ नहीं। और कुछ जित्तू मन अभी नहीं है, का बताई? हाँ, बिलासपुर में रहिथे जित्तू बड़े, बड़े माई मोर बड़दाई के थाना मन हंसी में। अब बड़ी मम्मी हो गए है हमर जमाना, इकर जमाना में कैसे। चला अब जाबो हमन घरे, मन फोटो खिंचा लाथे, वही स्कूटी चला लाथे भूरी है बैटरी वाले। लइका मन हो गए तैयार, सिर्फ जाए के देरी हे, दुकान में आ गए हैं। हाँ, तो देखो संगवारी हो, हमन घर पहुंच गए। ये दे सुन्ना के सुन्ना। हाँ ना देबू? बढ़िया लगत हे। कल से स्कूल जाना है? 7 हो गए हमला पहुँचत ले, 5:45 बजे पहुँचे हन, है ना? 5:30 बजे, 5 मिनट के ज्यादा चलत रहिस हे। अउ मोबाइल में व्यस्त। त संगवारी हो, हम ब्लॉग वीडियो यहीं तक रखत हन। बाय बाय बोलो देबू। चल। अभी कोई काम पड़ जाएगा तो वीडियो का। कौन सा काम? हाँ, एडिटिंग का, है ना? मिलबो कल दूसरा वीडियो में, तब तक के लिए लाइक सब्सक्राइब कर दे चैनल में, खाना का नहीं वीडियो को लाइक कर दे। खाना को वीडियो नहीं बनाऊंगा। थोड़ा सा दिखाएंगे। ठीक है। हाँ, ठीक है। अच्छा, तब तक के लिए बाय बाय, शुभ रात्रि।